मोठो पूर। घणा वरसना बाद पृथ्वी पर घणाच लोक वाढी गया। लोक घणाच वाईट अन मारपीट करणारा हुई गया था। यो आत्र वाईट हुई गया था क देवे हिवनो मोठा पूरती नाश करानो निर्णय लिदो। पण देव नूहती खुश थो। यो वाईट लोकुना वोचम रहनारो एक धर्मी आदमी थो। देवे नूहन बोल्यू क यो एक मोठा पूरन लावनारो छ। करीन देवे नूहन एक मोठी जहाज बनावान बोल्यू। देवे नूहन 140 मीटर लंबी, 23 मीटर चौडी अन 13.5 मीटर ऊंची जहाज बनावान बोली। नूहन यो लाकडाती बनावनु थू अन हिनाम तीन मजला, घणे खोले, छप्पर अन खिडके बनावान बोल्यू। यो जहाज नूह अन हिना परिवारन, पृथ्वी परना सबंध रखना जनावरून यो मोठा पूरती बचाईन मेलशेन। नूहे देवनी वात मानी लिदी। हिये अन हिना तिन्हेव लडकावे इमज जहाज बनाई, जिम देवे हिवन बनावान बोली थी। किमक यो जहाज घणी मोठी थी, करीन हिन बनावान घणा वरस लाग्या। नूहे लोकुन बोल्यू क मोठो पूर आवनारो छ, तुम देव आडी चल्या आओ। पण लोकुविये हिनी वात ऐकी कोनी। देवे नूहन अन हिना खटलान सोताना वास्तर अन जनावरुना वास्तर राशन जमा करान बोल्यू। जहाज बनी जायना बाद देवे नूहन, हिनी बाई, हिना लडकावन अन हिनी वहून जहाजम जावाना वास्तर बोल्यू। योय पूरा आठ आदमी था। देवे हरेक जनावरुने अन हरेक पक्षीवने, नर अन मादीने जोडे नूह आडी मोकले। हाना वास्तर क यो जहाजम जाई सक अन मोठा पूरती बची सक। देवे अम्मच हरेक जनावरून सात नर अन सात मादीवन बी मोकल्या, जीवनी बली देवाम आई सक। जद योय सबंध जहाजम पोची गया, तो सोता देवे जहाजनो दरवाजो बंद करी दिदो अन फेरी पाणी पडान लाग्यो। पाणी पडतो गयो, पडतो गयो। 40 दन अन 40 रात लगे लगातार पाणी पडतो रह्यो। पूरी पृथ्वीने हरेक चीज अन हरेक मोठा मोठा पहाड बी पाणीम डूबी गया। जहाजमना लोकुन अन जनावरून छोडीन जो जहाजना बाहेर था, यो सबंध मोठा पूरम मरी गया। जहाज पाणीम तिंगरावान लागी अन जहाजमना सबंध जना डुबेती बची गया। पाणी निकल्याना बाद बी जहाज 5 महिना लगे पाणीम तिंगरती रही। यो वक्त पाणी कमी हुतू आऊ कर्यू। फेरी एक दन जहाज एक पहाडनी शेंडीती आळी, पण हाक्या तक पूरी पृथ्वी पाणीती भराई रही थी। अन फेरी 3 महिनाना बाद पहाडने शेंडे दिसान लागे। फेरी अजून 40 दनना बाद नूहे एक कांगलान बाहर छोड्यो। हाना वास्तर क हे जाईन देखनू क पृथ्वीनू पाणी सुकायू क कोनी। यो कांगलो सुकी जमीन मिलनू करीन हायकड हिकड उडतो रह्यो, पण हिन क्याहा सुकी जमीन मिली कोनी। फेरी नूहे एक कबूतरन बाहेर छोड्यू, पण हिन बी सुकी जमीन ना मिलाना पायती यो नूह आडी वापस आयू। एक हप्ताना बाद हे अजून यो कबूतरन बाहेर छोड्यू अन यो जैतूना झाडनी फांदी चोचम लीन वापस आयू। किमक पाणी आटान लाग्यू थू अन झाड झबीड अजून पृथ्वी पर निकलान लाग्या। नूहे अजून एक हप्तो वाट देख्या पर तिसरी बार यो कबूतरन बाहर छोड्यू अन हिन रहवान ठिकाण मिलाना पायती यो वापस आयू कोनी। किमक पाणी आटतू जाऊ कर्यू। 2 महिनाना बाद देवे नूहन बोल्यू, हाक्या तू अन तारो खटलो अन पूरा जनावर जहाजमती बाहर निकली आओ अन तुमन घणा लडका, लडके अन नात्या पोत्या हुओ अन तुम पृथ्वीन भरी देवो। फेरी नूह अन हिनो खटलो जहाजमती बाहर निकली आया। नूहे जहाजमती बाहर निकल्याना बाद एक वेदी बनाई अन जो जनावरूने बले देवामा आवते थे, यो सबंध रखना जनावरूने देवन बले दिदे। देव यो बलिदानूती खुश हुयो अन नूह अन हिना खटलान आशीर्वाद दिदो। देवे बोल्यू, म वचन देऊत क आदमी वे करेला खराब कामूना पायती म पृथ्वीन कधच सराप देनारो कोनी, अन पाणीती पृथ्वीनो नाश करनारो कोनी, किमक आदमी बचपनतीच पापी रहत। फेरी देवे पहिली बार इंद्रधनुष बनायो अन नूह केळ करार कर्यो। इंद्रधनुष जध जध आभाळम दिसेन, तध तध देव आदमी केळ करेला करारनी आठवण करसेन, अन हिना लोक बी आठवण करसेन।